राजा हरिश्चंद्र भइल बनी। हाँ विश्वामित्र जी सपना दिले कि राजपद दे दो। हाँ बाकी फिर टूटल तो कहने कि ना ये तो है धोती कुर्ता वाला गोलू राजा है टूटा फुटा रूपे संगे गावे नचे के बाद तो है गीत हो कैसे हो तनी मनी उना भी देख ले बियाह भइल बा भाई ओहो दो लोग नची हो पूरा मत मनी है इनके के पूछत ध्यान तोहरे हो रहा ये है आँख से इनका के देखत नहीं सावन में 4 गो हो जाला सही बात एने से तारा के देखो हाँ पूरा मत मनी ना दूगो से दूगो अखिया है ना दूगो से जेने देने सही बात तोहरे खाती कबो कबो सुंदर लड़की हाँ लौक जाले ओहो तो नौजवान भाई खाती कह दिला भाई हमनी के तो होटल वाला हो जाए हाँ सब परोसे कर सही बात रौ नाम हम तनी जनिती सुधा नाम हो सुधा बहुत यहाँ के एकदम सुधा कितना सुंदर नाम कभी प्रेम कइले हो खबू तो हमार गीत सुनले हो खबू जे करे से लोभ कइलू ओ करे से परेशानी ए सनमई करम तारो लागे खानदानी लेकिन रौरा तो आवाज के मामले में कोकिल सिंह जी के जरूर फैन हो कोकिल कंठ हमनियों के हो जाए लेकिन कभी कभी अनजाने में भी वीडियो आ जात होई तो सुन ले तू खबू एगो गीत रौरा जरूर सुन ले हो कौन कि आज हम पहिला मिलनवा वाह का भाई हां भाई अरे भीड़ में रहो भीड़ में मारो के पछूती मत बैठो कि आज हम पहिला मिलनवा अभी गीत हमारा मारला के बादे मरी हम मर जे तना तब ना मरी कहां जाए कुछ नया सीखे बड़ू है और जैसे कहबो वैसे कह दे हां जी मिलल सजनी के सजना हमारी अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान अरे जन बिहार का हो गइले कर ब्यास अरे किया जी राजा जी देखी सरकार बहुत आदमी ऐसा हो पवे है भीड़ में ये के शिकायत ना पूरा दुनिया के शिकायत हो
भाई गोलू राजा जब धोती कुर्ता में रहेला तो बुझाला जे 48 वर्ष के हो सही बात बाकी उम्र हमार 24 साल आ 24 साल में अनुभव बोले बानी काका कि अगर बेंजू वाला भैया हमार अरे वो बेंजू मास्टर ए मास्टर नहीं हम गौले बानी कि राजा जी के कोरवे में जवान होके दी हाँ तो पढ़ी हम सुनले हो अनुभव बोले बानी पढ़ले बानी गीत के बारे में का कितना सुंदर गीत होत रहे कवन गीत एक घड़ी तक कहत रही संग जात रही काढ़े खातिर गोबरा तो काला गोबरा देखत वाह हां जी वो घड़ी लय होत रहे रूपा भौजी कैसे कि मेरी तड़पे जवानी तड़पे इता इंजन से पहले डोले लड़ गिरे कितना लय होत रहे जवाब सही बात बा आज ही सब सपना हो गए हां जी या विधायक जी ए खलियार सरपंच साहब के गोड़ लगनी है ए खलियार भोजन होत रहे तो भेंट भइल है ए खलियार को हर की मेरी ना तनी भाव से भाव में दरन दरन आ सरगम पधनी कि मेरी हर तड़पे जवानी रुपए का आशीर्वाद हां जी बजरंग भैया के मामा जी की ओर से मिलल बार बार भैया के प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा बा लड़की कितना खुशी में हां सुधा हम तहार पियरो में पंकज है कितना खुशी में कहती है सुधा जी का राजा जी के ओठ जब प्रभु सावन के दिन आइल बा हम चाहत नहीं कि रंग बहर अरे लभ के दरिया में रात भर लभ के दरिया में बेहान हो खेती हेनियो भाई बारी हेनियो चल जाई बा अरे सतन पुराना भेंट बा हमार कहे न जाता वाह हेनियो रह के मनोरंजन करत रह कि रात भर लभ के दरिया में बेहान हो खेती कि आज राजा जी आवाज बढ़े के चाहिए
धक्का मारत रही जब आँख रही तो फुट